हेलो गाइज वेलकम टू बैक डीके नाइक ब्लॉग्स। तो बर्तमान हो गला टाइम 8टा। तो बड़ मान को नमस्कार, छोट मान को हेलो। आई होप कि तुम मैंने भी मो भाया बढ़िया थी और बढ़िया रुहतु। तो आज आमर 10th बैच रो गेट टुगेदर गोटे अच्छी। तो मु भाविली मु तो जाऊँगी तो तुम मान को भी टे बुले आनिबा। तो मो सांग मान सहित भी टे देखाई। तो चलतु देखा हे। तो फ्रेंड्स फाइनाली आमर बाइक राइड स्टार्ट हो गला। तो बारी एक्साइटेड कौन पाइना दीर्घ 10 वर्ष पर आमर सब 10th बैच सांग मान सहित भेट हबू से बारी एक्साइटेड। तो देखा कौन केते सांग आसुचंती। तो प्राय सांग तो मैरिज हो जाती से मैंने आसबे कि नहीं जानू। तो स्पॉट को गले जाइए जना पड़ो किए कौन आसुचंती। तो जा कह भाई रास्ता पूरा एक नंबर, पूरा अल्टरनेट माने कौन कही बाइक राइड माने पूरा जबरदस्त। भाई रे गोटे गाड़ी सब कौन कर ओ भाई हेलो सब बलद मान को एत मात्रा कड़े नौ के जानी। तो फ्रेंड्स मु तुम मान को बोरिंग करने चाहे ना। तो बैकग्राउंड रे सॉन्ग हो जाऊ। तो फ्रेंड्स आई होप कि आपण मान को बैकग्राउंड म्यूजिक भल लगी। तो मु बर्तमान जो जगह को जाऊँगी प्राय पाखापाखि ही गली। लोकेशन जहाँ कौच लोकेशन तो कौच 5 किलोमीटर हम। तो देखिपे ये सड़ा कौन जंगल के जानी सड़ा चारिआडे जंगल सड़ा सिंगल रोड कई ना ना गाड़ी ना मोटर गोटे बाघ हाथ ना तो सड़ा मनीष मरला सड़ा। तो रास्ता तो भल अच्छी। ओहो भाई आसला जड़े जा हो लोक जावास बाकी कर। रास्ता बहुत सुंदर जाओ जंगल रास्ता पछे रास्ता बहुत सुंदर अच्छी। रास्ता सेमती किसी मझे मझे केवल खाली कौटी खाल ढीप अच्छी ना रास्ता तो प्राय बहुत भल। तो आग को एमती रास्ता थी तो लगुच देखिए कौन रही सड़ा जुआड़े देखिए जंगल जुआड़े देखिए जंगल। तो बहुत मजा सतरे मैंने अल्टरनेट। ओहो गाड़ी आसी नहीं मैंने पूरा अलग प्रकार ना गोटे खुशी आ नहीं सड़ा एवं गोटे सड़ा डायलॉग बाहरी गोटे खुशी आ गजब गजब। धीरे धीरे मेरी जिंदगी में आना जस्ट टाइम पास फ्रेंड। तो फ्रेंड्स चलतु देखा वो स्पॉट रे। ओके बाय। तो फ्रेंड्स मु फाइनाली बर्तमान पिकनिक स्पॉट रे पहुँची जाइए। तो देखिपे जिते सब गाड़ी आसी सबू लोक मैंने पिकनिक आसता बहुत दूर दूर सब पिकनिक करने आसता। देखिपे एपटे सब कार सब लगी एपटे सब पिकनिक करने लोक सब सर बाप रे केते भिड़। मु तो भावुली
ଭିଡ଼ ନଥିବେ କିନ୍ତୁ ସେଗୁଡ଼ା ବହୁତ ଭିଡ଼। ତ ଏଇଆ ହେଉଛି ଆମ ସାଙ୍ଗମାନେ ପୁରା ଲାଗିଛନ୍ତି ଆଉ, ଯିଏ ଯାହାର କାମରେ ପୁରା ବ୍ୟସ୍ତ ଲାଗିଛନ୍ତି। ସବୁ ମୋତେ କେହି ପଚାରୁନାହାନ୍ତି ନାଇଁ। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ଆରେ ବାପରେ ପୁରା ଡିଜେ ବ୍ୟବସ୍ଥା ନାଇଁ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ତ ଦେଖିବା। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଠି ଆମର ବର୍ତ୍ତମାନ କୁକ୍ ଭାଇନା ଆମର ଅଛନ୍ତି। ଆଉ ଭାଇନା କ'ଣ ସବୁ ଚାଲିଛି? ଆରେ ବାରେ ବା ପୁରା ଖଟା ନାଇଁ। ଓହୋ, ମତେ ଲାଗୁଛି ପୁରା ଖଟାଟା ପୁରା ସ୍ପେଶାଲ ହଉଛନ୍ତି ନାଇଁ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏହା ହେଉଛି ପାଣି ପମ୍ପ। ଏଠାରୁ ଜିନ୍ଦଲ ତା କମ୍ପାନୀକୁ ପାଣି ସପ୍ଲାଏ କରିଥାଏ। ତ ଏ ନଦୀର ନାଁ ହେଉଛି ବୈତରଣୀ ନଦୀ। ସତରେ ମାନେ ଭିୟୁ ପୁରା ଏକ ନମ୍ବର, ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର ଭିୟୁ। ମାନେ ଗୋଟେ ଥର ବୁଲି ଆସିବ ପୁରା ପୁରା ପଇସା ବସୁଲ, ଯାହାକୁ କହନ୍ତି ପଇସା ବସୁଲ। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on. ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଗାଧଉଛି ସତରେ। ବାଇରେ କି ଥଣ୍ଡା ପାଣି, ଓହୋ ମଜା ଆସିଯାଉଛି ସତରେ, ବହୁତ ମଜା। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏପଟୁ ସବୁ ପାଣି ଆସିଛି, ସତରେ ପୁରା ନିଟ୍ ଆଣ୍ଡ କ୍ଲିନ୍, କି ସୁନ୍ଦର ପାଣି। ତ ଆସନ୍ତୁ କେବେ ଆପଣମାନେ ବୁଲିବା ପାଇଁ, ମଜା ଆସିଯିବ ସତରେ। ତ ଏପଟେ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ସବୁ ଫ୍ରେଣ୍ଡମାନେ ସବୁ ଗାଧଉଛନ୍ତି। ତ ମାନେ କ'ଣ କହିବି, ପୁରା ଅଲ୍ଟରନେଟ୍, ପୁରା ମାନେ ଅଲଗା ପ୍ରକାର ମଜା, ସତରେ ବହୁତ ହି ମଜା। Waste another day, eyes on my display. You say we need a change and I feel that you mean it. You mean it. But you're so right, we're losing track of time, buying things online and it's not like we need them. We don't need them. So can we just slow down? The only thing I'll do is lay here. ତମେ କ'ଣ କରୁଛ?
ମୋ ଭଉଣୀ ପୁରା କଳାଗୁଡିରେ ଚାଲିଛନ୍ତି ଫ୍ଲାଟ୍। Embrace the love we found. For you and I were safe and sound. ଆମର ଖାଉରୀ ଭଉଣୀ ମାନେ ଖାଉଛନ୍ତି। ଆଉ ପାଏସଟା କେମିତି ହେଇଛି? ଭଲ ହେଇଛି ତ? ଆଉ ପାମ୍ପଡ଼ଟା ଭଲ ହେଇଛି? ମଟନଟା ପୁରା ନଙ୍ଗା ହେଇଛି ନାଇଁ? ଲାଗୁଛି ତୁ तो फ्रेंड देखी पाते हम एटी एल्ट्रा तो बैच रखे टू खेले में आते तो भाई सब खाओ चले Dibana